कार्यक्रम मन के बात के असरा में बैठल सक्कु नेपाली दादु भैया दिदी बहिनी होक्रन लावा वर्ष 2074 साल के सुखद उपलक्ष्य में हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त सहित राम राम स्वागत ओ ई रात्रिकालीन अभिवादन मै प्रस्तोता मक्खन थारू के तरफ से वस्त के मोर आवाज अपने के घर अंगना रेडियो सेट और मोबाइल सेट सम अपन सृजनशील अंगरी चला के पुगैटी सहयोग करती बाटे प्राविधिक मित्र वीरेंद्र जी। अपने के ई कार्यक्रम हरेक अठवार के बिहिबार रात के 9:15 बजे से करीब करीब 10 बजे सम्म सूचना समाचार और मनोरंजन के त्रिवेणी रेडियो कैलाली 103.7 मेगाहर्ट्ज और इंटरनेट ऑनलाइन में www.radiokailali.com.np मार्फत संसारभर अक्के संगे सुने सकथी। श्रोता मित्र होके हमरे ई कार्यक्रम में अपने के जीवन भोगाई के टिटमिट पल हैं अपने के माया कई के पठाइल चिठी पत्र मार्फत अपने के मन के बात हमार श्रोता मित्र होकरन के माझ में बटना कोशिश करथी। केकरो जीवन में सुख के घटना घटल रहत त केकरो जीवन में दुख के जिंदगी कन नै सुख और दुख के सम्मिश्रण हो। यदि वो घटना ही अपने के चिठी पत्र के मार्फत पठैली कले से हमरे अवश्य भी अपने के मन के बात हमार श्रोता मित्र होकरन के माझ में बटना कोशिश करब। अपने के पठाइल मन के बात यदि हमार दोसर श्रोता मित्र होकरन के वास्तविक जीवन से मेल खाई कले से केवल उ एक ठो संयोग किल रही। श्रोता मित्र होकरे अपने उपकरण ढीला नहीं करके अब हमरे हमार कार्यक्रम के विषय वस्तु और जाई। आज हमार कार्यक्रम में अपन मन के बात पठुया श्रोता मित्र हुई जानो चौधरी भजनी नगर पालिका 4 बिजुलिया के श्रोता वहाँ के मन के बात लावा वर्ष के घटना में आधारित बटी। वहाँ के मन के बात शुरू करने से पहले स्वीकारी ई मैगर गीत बना दे मोर जिंदगी बाबा बना दे मोर जिंदगी बना दे मोर जिंदगी बाबा बना दे मोर जिंदगी। जीवन में चतरार लागी बाबा जीवन में चतरार लागी बना दे मोर जिंदगी बाबा बना दे मोर जिंदगी। करिया अक्षर खिजर मिजर भैंसी बराबर हो, हो। करिया अक्षर खिजर मिजर भैंसी बराबर हो। ई हुर हर ठू वो हर हर ठू मिठू टेढ़ी बंगर बना दे मोर जिंदगी बाबा बना दे मोर जिंदगी। मानव के जीवन पाके पशु के व्यवहार बा हो। मानव के जीवन पाके पशु के व्यवहार बा। धरती के बोझ हुई ना जन्म पायल बेकार बा बना दे मोर जिंदगी बाबा बना दे मोर जिंदगी बना दे मोर जिंदगी बाबा बना दे मोर जिंदगी। जीवन में जतरा रे लागे बाबा, जीवन में जतरा रे लागे। बना दे मोर जिंदगी बाबा, बना दे मोर जिंदगी। मनैन की जिंदगी कना सुख और दुख के सम्मिश्रण हो। सुख और दुख कना एक ठो छिल्लर पैसा के दुई ठो फर्क हसक हो। जिंदगी में सुख और दुख कना चीज मानव के जीवित आत्मा से जोड़ के आयल रहट। तर यी कर्म लिखुया भाभी फेन कैसिन, केकरो माथे में सुखे सुख लिख के पठाइठै त केकरो माथे में दुखे किल। जिंदगी में ऐसिन से बहुत से मोड़ आइलस, ऐसिन बहुत से दिन आइलस। ऊ दिन हे भुलैना, जतना कोशिश करले से फेन भुलाई नहीं सिक जाइठ। ऊ लावा गाउँ बन के फेन से पला जाइठ। बिटल घटना हे सम्झाबोटो वटनै यी मन में राह लागे हस लागत, जरे हस लागत। अस्ते जिंदगी के दर्दनाक पीड़ादायक सहे नाई सेक्ना घटना मोर जीवन में फेन बा। जब जब बैशाख 1 गते आइठ तब तब मोर ई मन धर धरी रोइठ, मोर आँखी डगर आंसुक लडिया बहट। बैशाख 1 गते मोर जीवन में ऐसिन घटना घटल, मोर आत्मा जब सम जीवित रही तब सम बिसराई नहीं सेकम। मोर जिंदगी शुरू से लेके अभी तक दुखे में बीतती बाहोई। शायद भाभी फेन मोर भाग्य में दुख बाहेक और कुछ नहीं लिख दिले हुई। मोर घर में जम्मा 4 जाने परिवार रथी, मोर बुडी बुडू, मोर दाई ओ मई। अब बाट आइठ मोर बाबा। हाँ मोर बाबा, जब मैं अपन दाई पेटे में 6 महीना रठूं तभी मोर बाबा इस संसार से हमरीन छोड़ के चल जिठाई, भगवान के प्यारा हो जिठाई। बाबा को रैले करीब 3 महीना पाछे विक्रम संवत 2052 साल 1 महीना 10 गते शनिचर के दिन मोर जन्म होइल। सक्कु जनहन के आशा रठिन मै छावा होइम कहि के, तर मै छाई होइनो। मोर बुढी बुढु सोच्थै छावा होइटो भारी होके कमाही खवाई, बुढ़ा जापटो पाली ओ मर जापटो आगी दी हमार क्रियाक्रम करी, तर मै छाई कैसिन कर्म लेके ऐनो फुटल मोर भाग्य। जन्म लेके फेन अपन बाबक मुख नहीं देखे पैनो। समय बीतती जाइठ, मै छोट से नेंगे लगठो। छोटे में सखुन के दाई बाबा स्याहार सुसार करथाई, टाटे टाटे नेगे सिखाइथाई। मोर हस छोट छोट संघरियन के बाबन कोना बोका लेके नेगैठिन, घुमैठिन, खेलैठिन। महीन पे वस्ते के खेलनास लागत, घुमनास लागत। मने का करना हो, मोर बाबा तो हमरिन से कबू नाई भेंट हुई न हिसाब से हमरिन से दूर हो गिल बाटै। मै बुढी बुडुन से पूछो मोर बाबा कहाँ गिल बाटै, तो मोर बुढी बुडु महीन है कहाँ। तोर लग लावा लावा झुलुआ लेहे, मीठ मीठ खैना लेहे, ओ तोर लग खिलौना लेहे गइल बा। मोर बुढी बुडु महीन थागई, महीन जाने डराई कि मोर बाबा इस संसार में नाई हो गई के। दाई महीन गाउँही में रहल सरकारी स्कूल में भर्ना कर देहट। मै गाउँ छोट छोट संगरियन संग परे जाई लगठौं। एक दिन के बात हो, जब मै संगरियन संग स्कूल में पढ़े गइनो तो और जाने महीने खिजुआई लगनै, बिना बाबक लड़का टुवर मनैटो सुवर हस रठाई कही के, तोर बाबा तो मर गिल बारै, तोर बाबा ई दुनिया में नाई हो, तैते बिना बाबक लड़का होइस। अस्ते अस्ते महीने खिजुआई। मै कहूँ मोर बाबा तो मोरलाक खैना लेहे गइल बा, लावा लावा झुलुआ ओ मोरलाक खेलौना लेहे गइल बा, तर ओइने सब कोई फेन से कठै तोर बाबा तो पहले ही मर गिल बा, मुवल मनै अभिन तक घूम के आइल देखले बटे, कबू नाई घूम के आइठै। अस्ते अस्ते बात काहे काहे कि ओइन के दाई बाबा ओइने सबको बात बटैले रठिन। मोर मन मस्तिष्क मोर दिमाग में अस्ते अस्ते बात खेले कि मोर बाबा आप ई दुनिया में नाई हो। तबे मारे त इने कहतै छुट्टी होइठ मै घरे जाइठौ, मोर जीव नाई मानठ। मै दाई से पूछे लगठौ, दाई मोर बाबा कहाँ गइल बा? मोर ई प्रश्न सुन के मोर दाई अचानक अचम्म पर जाइठ, काम करती करती छोड़ के मोर थे आइठ। ओ कहे लागत, छाई आज तोर का होइटा, तै ऐसिन बात काहे करते? मै दाई से जिद्दी करके कहे लगठौ, बता दाई बता, मोर बाबा कहाँ गइल बा? का मोर बाबा जट्टी से मर गिल बा? मोर अतना बात सुन के मोर दाई अपन रिश्ता में नहीं सकट, महीने एक दुई थप्पड़ पीट के समोट के रोए लागत। समोट के रोई लागट, रोईटी कहट, हाँ छाई मही हो तोर बाबा, मही हो तोर दाई, तोर बाबा हमरी सदा सदा के लग छोड़ के चल गई नहीं छाई, सदा सदा के लग छोड़ के चल गई नहीं। आप तोर बाबा ई दुनिया में नहीं हुई। मोर दाई महीन समझाए और रोए, मैं अपन दाई आँखी मनिक आंस मोस्ती कहूँ, दाई महीन माफ कर this, मैं आप ऐसी बात कब्बू नहीं करम तुहिन से। स्कूल में मोर संगरियन महीन खिजुआई टाई, तबे मारे मैं पूछनु। ओकर बिहान उठ के मोर संगरिया ग्रीष्मा अपन मामन घर जाई लगथिन, महीन फे जैनास लागत, ओइनी महीन फे संगे लै जिठाई, तर मैं अपन दाई बूढ़ी बूढ़ो केहनो नहीं बता के चल जिठो। यहाँ संजय के मोर दाई महीन खोप खोजट, गांव भर खोजट, इहोर ओहर खोजट नहीं भेटाइट, पाछे पटा पाइट कि यहाँ वहाँ गइल बा कह के मोर दाई महीन खोजे वहीं पुग जाइट। वहाँ जाके महीन समोट के कहे लागत, तही बिना बटैले अटना डोस काहे आगिले, तही कैसी मनई होइस, बिना बटैले ऐठे मैं तुहिन हे नाई देखठु तो मोर जीव घबराइट, तुहिन नाई देखठु तो मोर चैन नहीं आइट। गाँव मनई सक्कु जाने मोर दाई हे, रारी उठाई रारी बैठाई, यह जनीवा बोक्सिन बा, यह जनीवा अपन ठरवा है खायल कह के अस्ते अस्ते आरोप लगा के गरियाई। मोर दाई की ईमान प्रतिष्ठा मान मर्यादा पर दाग लगाई, तर मोर दाई इस सब चीज से दूर रहे। मोर बाबा तो दुर्घटना में पड़ के इस संसार से दूर गए रहे। समाज के मनई मोर दाई है चाहे जैसिन आरोप लगैले से फेन मोर दाई मोर लग होइले से फेन सब चीज सह के बैठे। हमार समाज एक कैसौं शताब्दी सम पुग के फेन अभी तक अंधविश्वास, कुरीति, कुसंस्कार, हिंसा अभी तक नहीं छुटल हो। समाज के मनई मोर दाई है ऐसिन आरोप लगैना का महिला हिंसा नहीं हो। हमार घर में खाए पिए भरे जग्गा जमीन पड़ी रहट, मैं अकेली रहले और से मोर दाई मोर लग कुछ चीज के कमी महसूस हुई नहीं देहट। भौतिक सर सामान से लेके माया ममता स्नेहा सब चीज से भरपूर कैले रहट। मैं अपन गांव में रहल श्री नवज्योति प्राविमन से पास होके कक्षा 5 में प्रथम श्रेणी में पास होल रठूँ। आप महीन है माबी टह के शिक्षा के लग दोसर स्कूल में जाई पड़ना रहे। मैं घरे आके अपन प्रथम श्रेणी में पास हुई खबर अपन बूढ़ी बूढ़ू अपन दाई है सुनाइनो। घर परिवार सबको जाने बहुत खुशी होगी नहीं, महीन सबको जाने आशीर्वाद दे नहीं। मोर जीवन में शायद पहला खुशी रहे अटना ढेर आयल रहे। हमार घर परिवार सबको और खुशी के रौनक छायल रहे। ऐसी लागे कि आज खुशी के मौसम छायल बा। आज खुशी के मौसम छायल बा, तन और मन में अंग अंग में तोहार प्यार बा। आज खुशी के मौसम छायल बा, तन और मन में अंग अंग में तोहार प्यार बा। सुख में दुख में राह संग साथ ना छूटे बंधन हो। आज खुशी के मौसम छाइल बा, तन और मन में कण कण में तोहर प्यार बा। आज खुशी के मौसम छाइल। थाक जाट, एक न एक दिन पराई घर जाइए परठ, एक ठो दोसर पुरुष के प्रभुत्व में बैठे परना। मैं अभिन छोत रहूं तभी मोर बुढी बुडू जाड़ पिए बर एक ठो घर अस्ते अस्ते हाँसी मजाक में मोर बाट चलाइल रठैं, मोर बाट करले रठैं कि भारी हुई तो हमार नटिनिया तुहिन के पटोहिया बनी कह के। हमार मंगनी नाई हुइल रहट ना डोना उठल रहट, केवल हाँसी मजाक में बाटकिल हुइल रहट। मोर बुढी बुडू सोचै गांव में भोज करी त काल के दिन में हमार बुढ़ापा में साठ दी, हमार हेरचा करी, हमार सुख दुख हेरी। ऊ घरेक मनै फे मोर घर के धन संपत्ति देख के जग्ग जमीन के धन संपत्ति के लालच करथै। मै छोट हुइलेक वर्षे महिन ई बात कुछ फेनाई पटरहट। मै पास होके श्री राष्ट्रिय उच्च मावि खैलान में पढे जैठो। सुरु सुरु में चिन्हल जानल तो कोई नहीं रठै, पाछे पाछे सब कोई संघरियन बन जिठै। अस्ते अस्ते सुख दुख में मोर जिंदगी बित्ती रहे। यहोर छोटे में बाट चलाई लवंडा मोर जवानी देख के महीन चाहे लागल रहे। महीन से लगे हुई खोजे तर मई ये सब चीज से दूर हुई, काहे कि महीन छावा बन के देखै न रहे, महीन छावा के कर्तव्य पूरा कैन रहे। ऊ लवंडा तो केवल मोर धन संपत्ति के चाहे, मोर धन संपत्ति के लालच करे। ओहर मोर SLC परीक्षा फिर लगे आए लागल रहे। महीन पढ़ाई के लग मोर दाई रात दिन मेहनत करे। मैं फिर मन लगा के पढ़ो, मेहनत के साथ पढ़ो। गांव घर में लावा वर्ष के रौनक छागिल रहे। कोई गोहू कट्ठी रहे तो कोई गोहू डवैटी रहे। हरेक लावा वर्ष के दिन हमार गांव कनरा लडियक ओ लौका भौका टलुआ के ढिकुआ में पिकनिक खैना तमान गांव से ढेर ढेर मनै पिकनिक खाइ आयल रथै। सक्कु जाने पिकनिक खाके नाच गान रमाइलो करथै। पिकनिक में मोर संग स्कूल में पढ़ना तमान संघरियन फिन आयल रथै। लौंडा संघरियन महीन हेर्ती रथै, मै फिन संघरियन हेर्थौ। मोर गोचन महीन हे झिस्कै थै, का हो गोचा आँखी से आँखी मिलता। तब मै कठू कुछ नहीं हो, ऊ तो मोर एक ठो स्कूल पढ़ना संघरिया हुइतै। हमरे फिन सक्कु गोचा हुक्रे पिकनिक खाइ गेल रथी। वहाँ बहुत रमाइलो हुइठ। ऐसिन लागे कि बैशाख 1 गते फिन से आए, तर यह बैशाख 1 गते मोर जिंदगी के लग एक ठो अविस्मरणीय दिन के रूप में फिन बन गिलस। विक्रम सम्वत 2070 साल बैशाख 1 गते सक्कु संघरियन संग पिकनिक खाके ऐटी रठी। रात पर जाइठ, मै अकेली घरे ऐटी रठू। ओहे समय में मौका छोप के पहले बचपना में बाट चलाई लवंडा विवश मोर दगरा में लाग जिठै। मोर हाथ पकड़ के महिन जबरदस्ती करे लगठै। मै उहिन बहुत समझैठौ, मै कठु का करतो तू ऐसिन पागल हस व्यवहार। मै उहिन बहुत गरिठौ, तर ऊ मोर बाट नाइ सुनठै। ऊ बस अटनै कठै, तोहार ओ मोर तो छोटे में मंगनी हो गिल बा, कोई कुछ नाइ करे से कि जार दारू पी के नशा में मटवार। मै जतरा रोइले से चिल्लैले से गुहार मंगले से मोर सहयोग करुया कोई नाइ ऐठै। मै रोकती हूँ, मै रोइती हूँ गार गोरम ढोक लगठो। मै अटना कठो हाथ जोड़ बिन्ती करथो, मोर पढ़ाई ना बिगारो। तबु फेन नाइ बात मन के अटनै कठै, आज मै तुहिन लैजिम तो लैजिम। महिन जबरदस्ती घिसिया के अपन घरे नान लेठै। ऊ महिन हे माया नाइ करथै, ऊ तो केवल अपन दाई बाबक बाट लाग के मोर धन संपत्ति के ऊपर नजर लगैले रठै। मोर धन संपत्ति के लालच करथै। का करना हो लौंडिक जाट नारिन की जिंदगी कना एक ठो सारा कपड़ा हसक हो, एक चुटी डाक लगले से फेन जिंदगी भर नाइ मेटठ। मोर फेन यह हाल हो गिल रहे, न मोर उमेर पुगल रहे न मोर अक्किले। जब से महीन लै गिलस तब से न कौनो दिन घरे बैठना हो। मडुआ ठरुआ रात के जार दारू पी के आईना, मरना पिटना गरिना, ई प्रक्रिया हरेक रात चालू रहे। मोर घर के धन संपत्ति देख के मोर जिंदगी बर्बाद पार देहल। मोर जिंदगी दुखे में तो बीतत है बीतत है। अब मोर जिंदगी में एक ठो और दोसर दुख ठप गिल रहे। मडुआ ठरुआ महीन लै गिल करीब एक हफ्ता पाछे दोसर लौंडी है भगा के नान लेहल। मोर सौटिनिया नान लेहट। ऊ मोर सौटिनिया 3 महीना गर्भवती रहट। उहिन तो माया करले रहत, तारा महीन मोर धन संपत्ति के लालच करके मोर जिंदगी बर्बाद मार देहट। हमार घर में हरेक दिन हई हई कचकच हुईट, मोर जीव उब जाइट। छोटे में मोर जन्म नहीं हुई थी, मोर बाबा भगवान के प्यारा हो गिले, ओ आज मोर ई गति हो गिलस। कहूँ न जुनी देहलो मोर माही, आंखें भर आंस बावे, दिल भर चोट। कैसी न जूनी देलो मोर माही, आँखी भर आस मिलल, दिल भर चोट। कैसी न जूनी देलो मोर माही, आँखी भर आस मिलल, दिल भर चोट। कैसी न जूनी। मरने से पिटले से सब कुछ सहटी रहूं। जब से मोर सौटिंगे नानल तब से मोर जीना मुश्किल हो गिलस। काम धंधा कुछ नहीं करना, खैना भर तो ठरो मेहरवा मीठे मीठे मर मर काम करके खाई जाऊं तो न भात न टीना। सार शिकार की तो बाटे छोड़ दो, मरल मनेन के तो बखरा नहीं लागत। यहाँ तक कि मोर जिट्टी मनेन के भी बखरा नहीं लागे। महीने मरल सरहा कैले रहे। कबू भात खाई जाऊं तो टठियक भात में कुरकुट उछार दे है। ऐसी व्यवहार तो मने पसुन भी नहीं करे थे। मडुआ ठरवा चार दारू पी के निस दिन पीते एक दिन के बाट हो अपन छोटकी जन्निक बाट लाग के दारू पी के रात के मोर कोंटी में आई। महीन मारल पीटल मोर शरीर से नए कर्ण खिलवाड़ कराल। दुनू जाने महीने मरने पीटने बोटला नकनकवा के महीन घर से निकाल देने, महीन घर से निकाल देने। मैं गोर पकड़ के हजारों ढोक लगनो, हाथ जोर बिनती करो महिन जितना दुख देना बा देओ, महिन मारो पीटो, तरा महिन घर से ना निकारो। मैं घरे कोनवा में एक ठो नौकर बन के रही जी, महिन घर से ना निकारो। मोर नौकरी पोकरी बेगाड़े ठई सकू, मोर पर एक चुटी भी नहीं दया लगठिन। महिन ये घरे मन से कुकुरस निकाल के दुआर लगा ले ठई। मोर सौटिनिया एक ठो नारी होके नारी के वेदना बुझे नहीं सकल। उ रात रो रो के बिटल। उ रात मोर कैसिन कर्मा, मैं कैसिन अभागिनी हो। जबरदस्ती महीने नान के भे आज जबरदस्ती महीन घर से निकाल देने। मैं जबरदस्ती घर से निकलवा पैनो। क्रिया जन्म फूटल करम, कैसिन अभागिनी हूँ मैं, कैसिन अभागिनी हूँ। पुरुष गाना कतना स्वार्थी रठाई। मैं यी अवस्था में मरे जाऊँ तो मरे नाई सक्ठो, जिऊँ तो केकर असरा में जियो। आस्ते आस्ते बाट सोचती रोइटी रोइटी अपन लैहर गइनो। अपन दाइक बूढ़ी बुडुक मुँह हेर के अपन जन्म घर बैठे लगनो। मोर दाई फे महीन समझाए, छाई ये तोरे घर हो, यहीं बैठ। अपन गोरा में ठरियाई परल कह के गांव में आयल महिला संजाल से सिलाई कटाई तालीम सीख के मैं अपन आत्मनिर्भर हो गिल बाटो। हमार समाज में अभी तक कुरीति, कुसंस्कार, अंधविश्वास वो अज्ञानता के कारण बाल विवाह, बहु विवाह, सौटिनिया प्रथा बोक्सिने के आरोप लगाइन जैसिन सामाजिक समस्या विद्यमान नहीं बावे। यी सामाजिक समस्या है समाज से हटाई पर्ना बहुत जरूरी बावे। यदि सक्कु जाने अपन अपन ठाउँ से लागब कले से अवश्य फेन हटाई सेकब। मोर हस दुख पाइल दिदी बहिनी हमार गाउँ ठाउँ में हुइबो कले से हार ना खै हो। दुख पाछे एक न एक दिन जरूर सुख आइठ। तर मै जब जब बैशाख 1 गते आइठ टप टप मोर मन धर धरती रोइठ। मोर बीटल बाट समझ के मोर जीवन पहले कैसिन रहे, अब मैं कैसिन हो गिल बाटो। मोर कैसिन कर्म जन्म लेके भी अपन बाबक मुख नहीं देखे पैनो। छाइक जाट जाऊँ तो कहाँ जाऊँ, शुरू से लेके अभी तक मोर जिंदगी दुखे में बिट्टी बावई। शायद भाभी भी मोर भाग्य के रेखा कौन जिन में लिख देने। मोर जिंदगी मरुभूमि जैसिन उजाड़ हो गई बा। भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल, मोर भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल। जिंदगी मरुभूमि जैसिन मोर उजड़ बा, दुख पीर बोक के आब कीन सुनाओ, मोर भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल। धरती में जन्म लेलू धरती के बोझ बनलू, धरती में जन्म लेलू धरती के बोझ बनलू। आगी के लहर जैसिन मन मोर जरती बा, आंसू के धारा लेके जीवन मोर सजल बा, मोर भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल। जीवन में आधी बौखा के सपना सब उड़ा डारल, मोर भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल। जिंदगी एक तरबार के धार जैसिन बा, जिंदगी। भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल, मोर भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल। जिंदगी मरुभूमि जैसिन मोर उजड़बा, दुख पीर बोक के अब की सुनाओ, मोर भाग्य के रेखा कौन दिन में भाभी लिखल, मोर भाग्य के रेखा कौन दिन में भाभी। हजुर श्रोता मित्र होक्रे आज हमर कार्यक्रम में अपन मन के बात पठुया श्रोता मित्र रहे जानू चौधरी भजनी नगरपालिका 4 बिजुलिया के श्रोता। आज हमर कार्यक्रम के समय ओरैले संकेत करती बाटे प्राविधिक मित्र वीरेंद्र जी। श्रोता मित्र होक्रे यदि अपने के जीवन में फेन जीवन भोगाई के अस्ते अस्ते टिटमिट बाट हुई कले से हमारा समाज में कुछ जनचेतनामूलक कुछ संदेश पुए न मेरा हुई कले से हमार कार्यक्रम में अपन मन के बात पठाई ना बिसरेबी। हमार कार्यक्रम प्रति अपने के मन में लागल अमूल्य सल्लाह सुझाव फेन देख ना बिसरेबी। ओकर लग ठेगाना हो कार्यक्रम मन के बात सूचना समाचार ओ मनोरंजन के त्रिवेणी रेडियो कैलाली 103.7 मेगाहर्ज सुखड़ कैलाली। यदि मन के बात पठाइबी कले से सफा सुग्घर ओ शुद्ध अक्षर में कम्ती में 6 पेज 6 ठो गीत हिंदी और ठारो मिला के संगे संगे अपन संपर्क नंबर फिर लिख के पठाई ना बिसरेबी। अत्र बेरसम रेडियो सुन के साथ देली ओकर लग ढेर ढेर धन्यवाद और ढेर ढेर धन्यवाद हमार पत्र पठा के सहयोग करू ये मित्र जानो जी हैं। 18 बेरसम अपने के घर अंगना रेडियो सेट और मोबाइल सेट सम मोर आवाज पुगा के सहयोग करू या प्राविधिक मित्र वीरेंद्र जी हैं फेन ढेर ढेर धन्यवाद देती। ऐना अठवार के बिहिबार ठीक 9:15 बजे अपने के माझ में उपस्थित हुइन बाचा करती लाव वर्ष 2074 साल के हार्दिक मंगलमय शुभकामना सक्कु नेपाली दादु भैया दिदी बहिनी उक्रन व्यक्त करती। कार्यक्रम मन के बात के प्रस्तोता मैं मक्खन ठारो एक हप्ताक लग विदा हुइटो। मिठनीन सुंदर सपनी के कामना करती। राम राम, शुभरात्रि।